સાજણ બેઠું માંડ ओम कलशस्यामुखे विष्णु कंठे रुद्र समासिता मूले तुस्य सोबंधा मध्ये मातृगणादिधा कुक्षोदो सागरः सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेद तेजर्वेदा सामवेदो हधर्वणः अंगे च सहिता सर्वे कलशंदो समासिता गायत्री सावित्री साते पुष्टिकैतदा आयन्तो दे पूजार्थं धृताक्षयकारिका ध्यामि ध्यानार्थे गन्धास्वाणि समर्पयामि नमस्करोमि अथ सुमुखश्चैकदन्तश्च श्रीमन्महागणाधिपते नमः पूजनम् ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकालम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायक धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशेताय नामनि अपने शृणुयादवे वेद्यारम्भे विवाहे च परवेशेन्द्रगमे तथा सङ्ग्रामे सङ्कटश्चैव विघ्नदशः जायते शुक्लां वरदं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवन्नं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अवेप्सिद्यार्थसिद्ध्यर्थं पूजितो ह्यसुरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके